सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका गया जी में पितरपख मेला के उद्घाटन। गया जी डैम पर बनल पुल के नाम सीता पुल होयत। आज से पिंडदान शुरू। राज्य निर्वाचन आयोग नगर निकाय लेल आरक्षण प्रस्ताव के देलक मंजूरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलका कर्तव्य पथ के उद्घाटन। साथे साथे नेताजी सुभाष चंद्र बोस के प्रतिमा के भी कैलन उद्घाटन। एक्के पत्थल के काट के बनावल गेल हे 28 फीट ऊंचगर नेताजी के प्रतिमा। ममता के भी मिलल नीतीश के समर्थन। पप्पू यादव कहलका कि ऊ महागठबंधन के साथे रहल चाहत हन। उनकर पार्टी जन अधिकार पार्टी है। यूरिया, डीएपी, पोटास सभ्य तरह के खाद अब एक्के तरह के पैकिंग में आवत। बाढ़ में कोर्ट हाजत के बाथरूम तोड़ के 3 गो अपराधी फरार हो गलन। पॉपुलर फ्रंट ऑफ इंडिया के कितने ठिकाना पर एनआईए कैलक छापेमारी। विवाद के बाद आतंकी याकूब के कब्र से हटावल गेल लाइट। ब्रिटेन के महारानी एलिजाबेथ द्वितीय के 96 बच्छर के उम्र में हो गेल निधन। श्रीलंका में अस्थायी सरकार बनावे के कोशिश कैल गेल है, जेकरा में पूर्व राष्ट्रपति गोटाबाया के भतीजा सहित 37 गो मंत्री शामिल कैल गेल है। रूस के बहाने अमेरिका यूरोप में कर रहलक है सैन्य दखलंदाजी। संयुक्त राष्ट्र के एगो रिपोर्ट मुताबिक कोरोना के चलते आम आदमी के उम्र 2.5 बच्छर औसत कम गेलक। नेपाल में भारी बारिश होलक है। गया जी में आज से पिंडदान, श्राद्ध और तर्पण शुरू हो गए। आज गोदावरी सरोवर में पिंडदानी करतन पिंडदान। गया जी में मेयर और डिप्टी मेयर के पद एसी अनारक्षित हो गए है। बेलागंज के रौना बाजार के जिलेबरी दुकान में सेंधमारी करके 12 लाख के गहना जेवर चोर उड़ा ले गया। गुरुआ प्रखंड में कार्यरत 20 गो फर्जी शिक्षक शिक्षिका के 9 बच्छर बाद नौकरी जाए। आमस बाजार से हार्डकोर नक्सली जिलेबिया यादव के पुलिस कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। 3 बच्छर बाद विराट कोहली एशिया कप में अफगानिस्तान के खिलाफ T20 के पहला और कैरियर के 71वां शतक लगौलक। वो नाबाद 122 रन बनौलक। दोसर का एक दिवसीय मैच में ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के 133 रन से हरा के सीरीज पर जमौलक कब्जा। प्रणवी उर्स महिला पेशावर गोल्फ टूर जीतलन। T20 world cup लेल वार्म अप शेड्यूल जारी कर देवल गेल। यूएस ओपन के सेमीफाइनल में पहुंचलन कार्लोस टियाफो। ईगा स्विएटेक भी पहिल बेर अंतिम 4 में जगह बनौलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य में 1-2 दिन छिटफुट बारिश होए, फिर जोर से बारिश होने की संभावना है। चली चले अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।